4 बजे बोले ले कोयलिया भैले अरघा के बे जल्दी जल्दी चला सजना होके माई के बे होके माई के बे 4 बजे बोले कोयलिया भैले अरघा के बे भैले अरघा के बे घाटे पहुँचाइला उठाई सैया घाटे पहुँचाइला अरघ के बेरा भइल आवा तू नहाइला अरघ के बेरा भइल आवा तू नहाइला। माई के बात होता ओकरा बाद आप सब उठा ले सब बहंगी उठाई सैया घाटे पहुँचाइला अरघ के बेरा भइल आवा तू नहाइला। सूरज देव के फूटा से किरनिया आदरणीय गोलू जी के तरफ से बहुत पुरस्कार आ रहा बा, दिल से धन्यवाद। ये आपके पैसा ना, ये आपके पैसा से हमारा घर के रोजी रोटी चलेगा, ये रियल बात है भैया। सूरज देव के उगते किरनिया होके माई के बे होके माई के बे 4 बजे बोले कोयलिया भैले अरघा के बे भैले अरघा के बे जल्दी चला सजना होके माई के बे होके माई के बे होके माई के बे होके माई के। एक बार प्रेम से बोली छठी मैया की।